साथी सब देखियो अहाँ सबके हम पिछला रील्स में बतैने रहूँ यानी वीडियो में बतैने रहूँ कि हम ई कोली हिल्स पार कर रहा छी, जे देख रहा छी कोली हिल्स छै और एहन रास्ता से हम पार कर रहा छी। और हम अहाँ के एगो बात बतबै ला चाहे छलहुँ, वो बता दै छी कि हमरा ने बहुत जोर से भूख लागल रहे और की बताऊँ भूख से एते पेट हमर दुखाई छलै ने पूछू मत। और हमरा पास ने मात्र एगो बिस्कुट के पैकेट रहे। तो कभी कभी एगो लाइन से हिंदी गाना के कि पता नहीं किस रूप में आकर नारायण मिल जाएगा। घाटी में देख रहा छी 21 किलोमीटर के घाटी में पर तो लोग तो बहुत चले छे, रुकै छे बहुत कम। तो जब हम एतऽ से जाइ छलहुँ तो हमरा एक आदमी देखियो दूगो बिस्कुट के पैकेट दऽ देलक, जे देख रहल छियै ने दूगो बिस्कुट के पैकेट दऽ देलक। और हमरा लगन पहले से रहे एकेगो बिस्कुट के पैकेट और एहिमे से 5-6 गो बिस्कुट हम बानर महाराज के दऽ देलहुँ। तो अब ई बिस्कुट हम खाएम और एतऽ से निकलम। तो अहाँ सब जल्दी से जल्दी हमारे पेज के फॉलो कर लियो।